के फिर आमदी में रहना चालू करिस। पूरा बस्ती उठा दिस चोरभाटा के, जतना रिस ततना मन ला फिर सब ड्यूटी पानी दिस, नौकरी दिस, पैसा दिस, जो भी करिस। अब पहली तो सब भोकल ओलोत रहिन हवे, दिस तभो बने, नहीं दिस तभो बने। तो जगह ल छोड़ दिस, फिर वही कारखाना बनाइस, नेहरू जी आइस, खंभा गड़ाइस, और रुशियन बला के यहाँ छत्तीसगढ़ के आदमी तो कोई उतना कोई किसी जगह नॉलेज नहीं रहिसे, तजुर्बा नहीं रहिसे, पढ़े लिखे कम रहिन हे। तो रुशियन बला के, विदेश से रुशियन बला के पूरा कारखाना बना है। एकर स्टोरी ला हमर फूफा, हमर बाबूजी मन पूरा हमला बताए हे कि ये मने सब एक हमर गाँव है, ये मेर हमर घर रहिसे। आज भी ये बहुत दिन ला ये मन ह रहिस हवे। पहली सियान मन ह पथरा वथरा गड़ा के हे नहीं बना दे रहिते, ते बहुत दिन ला रहिस हवे। अब तो सब रोड वोड के चक्कर में सब टूट फूट गे। अब कारखाना बनाइस तो धीरे धीरे कारखाना बन गे। ओकर बाद में फिर आमदी में आइस, तो आमदी में आए के बाद में फिर